जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कर बहुत फरमाइश आवत रहे कि आपने एगो कहानी बनहरनी कर बेटा सुनाए देती तो बड़ा नगद होतक। तो ले आपने मन कर फरमाइश से बनहरनी बेटा कर कहानी आज हमरे सुनब नागपुरी लोक कथा कर श्रेणी में, जेकर संकलन फादर पीटर शांति नौरंगी कर हैं। ये कहानी परंपरागत है, जो पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है, नागपुरी समाज कर कहानी। एगो राइज में एगो राजा रहत रहे। वो राजा कर नाव विक्रमदत्त रहे। उनके शिकार खेले कर अगम शौक रहे, से जखन बेरा मिलतक वो शिकार खेले के लिए बन बटे चल जात रहे। एक दहा वो अपन सिपाही मन और अंगरक्षक मन कर संगे शिकार खेले के लिए ढेर दूर चल गए। अखंड वन में चल गए तो उनके एक जगह छोट बहार लागलक। छोट बहार लागलक तो आपन संगी साथी मन से तनिकुन फर्की होई के वो अपन सब छोट बहार कार्य कर लें और फिर मन संगे होई के आगे बढ़ गए। जोन जगन छोट बहार कर रहे, ओहे बटे एगो पियासल हरनी डमडुमाते आलक तो देखत एगो छोट कुन डोभा में पानी जमा आहे। उके पिलक और जनी से आए रहे तनी चल गिलक। तनी दिन कर बाद उके बुझाए लागलक कि उ दू जीव कर है। उ सोचे के लागलक कि मोय तो सन कोनो काम नहीं कर हूँ, मुदा मोय दू जीव होलो कैसे? वो हिने हुने दांजे के लागलक, पता खबर करे के लागलक कि मोय ऐसन कैसे हो गेलो। तो दूसर हरिण मन से पता चलक कि कुछ दिन पहले, तनी दिन पहले राजा विक्रमदित्य शिकार खेले के लिए आए रहे और फलना फलना नाव कर हरिण मन के मार के ले गए। हरनी के लाग गेलक कि हो न हो मोय ओहे राजा कर पेशाब के पीलो और ईसन होलो। तनी दिन गुजरलक, तुकर दिन पुरलक तो एगो सुंदर लुकुन बेटा छुआ के जन्म दिलक, वो भी आदमी बेटा छुआ के। भारी आश्चर्य कर बात रही। बेचरांगी करतक का? आदमी छुआ के देख के उके आश्चर्यचकित तो लागते रहे, अचरज तो लागते रहे, मुदा अपन छुआ के रहे तो हिया से लगाए कि रोज उके दूध पिया तक और दूसर जानवर मन से, दूसर जीव जंतु से बचाए के लागिन ढेंगुर कर नीचे कुरकुट पतई मन से ढाई के लुकाए के राखत रहे। धीरे धीरे बनहरनी कर बेटा बाढ़ी लागेल, चले भूले के लागेल, गुठिया बतियाए के लागेल। वो बैठ जा रहे से आपन माए कर दूध से ओकर पेटे नहीं भरत रहे। हरनी के चिंता होवे के लागलक कि मोर छुआ कर पेट कैसे भरी? वो विचार करके एक दिन गांव बटे चलक। रात बेरा गेलक और एगो गंधुर गढ़ा से तनी फाटल टूटल चेतरा मन के उठाए ले आनलक और एगो तुम्बा ले आनलक जे टूटल रहे और अपन बेटा हर के कहलक कि चेथरा मन के तो बींद के पींद बुचू और ये जे तुम्बा है से के टाई के तो गांव गांव जाबे और भीख मांग के अपन गुजारा करबे। काले की तो आदमी छुआ हकीस, तोर पेट नहीं भरी तो तोर जिंदगी कैसे चली? और हाँ, तो भीख मांगे के लिए जाबे तो सांझ घेर बेरा ले तो घूर के चल आबे। बन कर बाहरे जे महुआ कर गछ है से सिन तो आबे, मैं उठिन तो के भेंट करे के लिए जाबो। बेटा हर कलक, ठीक है यो, तो जैसन कहथिस मैं उसने करबो। काले की मोहो बैठ जाए हो, मोरो पेट नहीं भरेल, कोनो नी कोनो उपाय तो करके पड़ी। मुदा यो मोय भीख मांगे के लिए गांव गांव, घर घर जाबो तो का के की भीख मांगबो कि आदमी मन मुके भीख देवें? हरनी कहत हे, हाँ बेटा, बात तो तुय बिसे कहथिस। तो सुन, मोए को तोके गीत सिखाए देवत हो। तो ये घर घर, दूरा दूरा जाबे तो ये गीत के गाबे तो माए बहन मन, आदमी मन तो के ढेर भीख देवे और तोरी कर गुजारा चले लागी। और गीत सिखाए के लागलक बनहरनी। गीत है, आयो मोरा बन के हरनिया, बाबा मोरे बिकरम दुतराय, बाबा मोरे बिकरम दुतराय, भीख दे गया आयो बहिनिया, भीख दे आयो तो बहिनिया, आयो मोरा बन के हरनिया, बाबा मोरे बिकरम दित राय, बाबा मोरे बिकरम दित राय, भीख दे गे माया बहिनिया, भीख दे गे माया बहिनिया। हरनी गीत के सिखाए देवेल और कहेला कि देख बेटा, तो ये भीख मांगे के लिए जाबे, मुदा पूरब जाबे, पश्चिम जाबे, उत्तर जाबे, मुदा दक्षिण दिशा मत जाबे। बेटा कहेला ठीक है यो, तो जैसन कहथिस मोय उसने करबू। छुआ दूसर दिन भीख मांगे के लिए जाए के लागेल और सबसे पहल गांव में जाएला और गीत के गावे के लागेल, आयो मोरा बन के हेरनिया, बाबा मोरे बिकरम देते राय, बाबा मोरे बिकरम देते राय, भीख दे गे माया बहिनिया, भीख दे गे माया बहिनिया। आदमी मन इकर गीत के सुन के जमा होवे के लागे न, और एक धाव गाओ बुचू, और एक धाव गाओ बुचू कह के वो छुआ के और गीत के गावे के लिए कहे न। छुआ एक धाव दू धाव और गीत मन के गावेला। उकर गीत के सुन के बहुत आदमी तो कल्पे के लागे न, कांदे के लागे न, और बहुत कोई तो बहुत रिझे के लागे न, मर्द मन तो आह ओह करे के लागे न। इकर गीत के सुन के जनाना मन कोई खाए के लिए लाइन देवत है, कोई चाउर लाइन देवत है, कोई दाल लाइन देवत है, तो बरन बरन कर चीज लाइन देवत हैं। उजते पारलक, तुम्बा में साजलक, कुछ के पोटमलक और जे भात तियन मिल रहे से कि ओहे जगन खालक और सांझ होवे से पहले ही वो घूर के चैलालक और वही महुआ गछ जगन अपन माए के पटराए के लागलक। सांझ होलक तो हरनी उकर से भेंट करे के लिए आलक। अपन छुआ के घूरल दे के हरनी बड़ा खुश होलक और आज जे दिन भर बीतलक सेकर बारे में पूछे के लागलक। छुआ सब बात के बता देलक और जे भीख में चिवड़ा दाल दाइल मन मिल रहे से के खाए के लिए देलक। हरनी बड़ा खुश होलक और फिर सांझ बेरा ओके ओहे ढेंगूर तरे लुकाए देलक और कुरकुट पते मन के ढाप देलक। एहे लखे रोज करते करते पूरब पश्चिम और उत्तर दिशा कर सब गांव मन में ओ छुआ भीख मांग लेवेला। अब उकर ले कोनो दिशा नहीं बाइच रहे जे उके जाए। काली कुकर आयो कही रहे कि दक्षिण दिशा ना जाबे, से ले वो नी जाए रहे। उके लागे के लागला कि मैं तो पूरब दिशा चल गेलो, पश्चिम दिशा चल गेलो, उत्तर दिशा हो चल गेलो, अब तो बाचलो नखे कोनो गांव की मैं का करूं। और माए कह रहे हैं कि दक्षिण दिखा तो नहीं जाबे, मैं तो भिखमंगा छुआ हको, मोर से किकर का दुश्मनी होगी, मैं तो रोज भीख मांगो ना और मोके तो सब बड़ा प्रेम करे ना, तो मैं दक्षिण दिशा जाबू दक्षिण दिशा जाबू तो का होगी कह के विचार करके वो दक्षिण दिशा जाए के लागलक। तो एगो गांव में गेलक और यही गीत के वो गावे के लागलक। हुआ कर जनाना मर्दाना मन बूढ़ा बूढ़ी मन सब भीड़ लगा दिलें। इकर गीत के सुन के कोई कोई तो आश्चर्यचकित हो गए, अचंभ हो गए, अचरज में पड़ गए। और कोई कोई कर गीत कर शब्द के सुन के, बोल के सुन के विचार करे के लागले कि राजा द्वितीय विक्रम द्वितीय कर नाम लेवत थे। जोन गांव में बनहरनी कर बेटा जाए रहे, वो गांव राजा विक्रम द्वितीय राज कर रहे। राजा कर नाव सुन के कोई कोई राजा जगह निकर खबर दे दिले। राजा इकर बारे में सुन के इकर गीत के सुने के लिए महल में बुलवालक। आगे तो बनहरनी कर बेटा के डर लागे के लागलक कि हो न हो राजा जगन जायक बेस नहीं हुई। मुदा फिर विचार करे के लागलक कि आदमी मन मुके बड़ा प्रेम करे न और वो हमर भलाइये लु मन लेगे के लायक हैं। ओहे सोच के वो राजा ठिन चल जायल। राजा और उकर रानी मन, मंत्री मन, उकर सिपाही मन ई छुआ कर पहले से आसरा देखत रहे। जब छुआ जायल तो गीत गावे के लिए कहे न, छुआ बड़ा नगर से गीत के गावेल। इसन गावेल कि सब अचम भरई जाए न। इकर गीत के सुन के बहुत कोई सुखाया जाए न। तो कोई खाए के लिए देवत है, तो के पिंधे के लिए देवत है, तो कोई बरन बरन कर चीज मन देवे के लागल। राजा के ई गीत में आपन नाव सुन के बड़ा अचरज लागलक। वो सब के भेज के बनहरनी कर बेटा से पूछा थे कि तो के हकिस बाबू, तोर आयु आबा कहे हके? तो तो राजा छुआ जिसन दिसिसल, राजकुमार जिसन दिसिसल, तो ये कहाँ से आहिस और तो भीख काले मांगत हिस? तो के भीख मांगे कर कोनो दरकार नखे। उछुआ अपन सौ भेद के बताए के लागलक कि मोए एगो हरिन कर बेटा हको, हरनी कर बेटा हको और मैं जंगल में रहो न और रोज भीख मांग मांग के खाओ ना और फिर घुर जाओ न। ये गीत जे है से के मोर आयु सिखाए रहे। इकर काम आने हुए ल से के मोय नहीं जानबो, इकर भेद कर बारे में मोय नहीं जानबो। राजा उछुआ के हुए राइख लेवेल और राजकुमार मन लखे, राजकुमारी मन लखे उके पोषक पालेक लागेल। बनहरनी कर बेटा और राजकुमार मन संगे खाए पी के खेले खूंदे के लागेल और ओहे मन लखे जिंदगी जिए के लागेल। राजा विक्रम राय बनहरनी कर बेटा के बहुत प्रेम करत रहें, अगम दुलार करत रहें। से बड़की रानी मंझली रानी कर बेटा बेटी मन संगे संग बड़की और मंझली रानी मन जरेक लागलें। मन के लागे के लागलक कि हो सकेले राजा एगो दूसर कन्या कहूँ राइक होवी और उकरे उ बेटा होवी से के लाइन के पोसा थे, हो न हो आगे चल के इस सब जगह जमीन की के दे देवी से नहीं के कोनो बरन से के मरवाए कर कोशिश करे के चाही। सब रानी मन विचार करे के लागलें कि इस छुआ के कैसे मारल जाए, कोनो गलती निकलाए के मरवा देवे के चाही। एक दिन सब छुआ मन गुलेर गोरहा खेलत रहें, गुलेर के बींद बींद के खेलत रहें। ओहे बेरा रानी मन नहाए धोआए के नदी बट से आत रहें। जेबरा आवत रहें ओ बेरा ओहे बनहरनी कर बेटा कर बारी रहे। वो जैसे गुलेर से बिधलक और हुने बड़की रानी हाय बाबा हाय जान मोय तो मरलो, आप तो जीवे नहीं पारबो, ई छोड़ा मोर डांडा के तोड़ देलक, मोर डांडा तो टूटिए गेलक कह के हाय तौबा मचाए के लागलक और घर आके खटवास पटवास ले लेलक। जहाँ खटवास पटवास ले रहे वो खटिया में सनई कर पूरा मन के डिसाए देलक और ऊपरे से लिदरा लुगा कर देलक और उलट पलट होई के सूते के लागेलक और कांदे के लागलक कि वो छोड़ा मुँह मुँह ज्वरा छोड़ा मुके बिंधलक से मोर डांडा टूटिए गेलक, आप मोए जिए के नहीं पारबू। और खटिया में हिने हुने उलट पलट के होवे तो खटिया के आवाज आवे रटपट रटपट, तो लागे जिसे हड्डी टूट जाए है। खबर राजा तक गेलक। जब रानी के देखे के लिए राजा अलग तो फिर उठ हिने हुने होई के एड़ेस पेड़ेस होई के रह गेलक और इतने कहे कि मोय आवनी जीबू। राजा पूछलक, ई कैसे होई गेलक रानी? पहले तो रानी बताते नहीं रहे, मुदा राजा विश्वास दिले कि जे राउर साथे ऐसन कही रहे से के छोड़ल नहीं जाए। तब वो बताए लागला कि उ नहाए जाए रहे और घूरत रहे सेबरा वो मुंह जरा छोड़ा जेके उ लाइन के पोइसत हैं से गुलर सुके बींध देलक, से करे माउर से बथा धैर है और वो अब जियक नहीं पारी। राजा कहले कि मैं वैद बुलाए देवत हूँ। तो रानी राजा के ही गरियाक लागले, कहते, छी छी छी, कैसन राजा ही रौरे कि अपन गुमकाइन कर डाड़ा के दूसर मर्द के देखा, अपने के तो लाजे नहीं लागे। अपने तो हमर पुरुख हखी, अपने के कोनो नहीं बुझाए। राजा हार गेले। हार मान के कहे लागले कि राउरे कोनो उपाय बताओ, राउरे जैसन कहब तैसन मैं कर देबू। बड़की रानी के मौका मिल गेलक। वो कहे लागले कि जोन छोड़ा मुके मायर है उकर लहू से अगर मोर मालिश करल जाए तो मोर बाथा ठीक हो जाए। राजा के तनी अचरज बुझालक। वचन दे चुक रहे से ले रानी के कहलक, ठीक है, मैं वो छोड़ा कर लहू के लाने के जात हूँ, तो आराम कर। कही कि राजा ओठिन से चल गेलक। राजा के इकरो में एगो भेद बुझाए लागलक। वो अपन सिपाही, दूगो सिपाही मन के आदेश करलक कि वो छोड़ा के ले के जेहल में बंद कर देवल जाए और एगो सिपाही के आदेश करलक कि एगो कुकुर कर कुकुर के जाए के काट के ओकर लहू के लानल जाए। सिपाही मन राजा कर बात कर अनुसार ही काम कर लें। राजा एगो लौड़ीन के दे के रानी ठिन भेजलक और जैसे रानी के लौड़ीन मालिश करे के लागलक, उ कूद उठलक और कहत है, मोय ठीक हो गेलो, मोय बेस हो गेलक। उ छोड़ा कर लहू नगद कारगर रहे, बड़ा बेस काम करलक। राजा के तो पहले से भेद पता रहे। हुने हरनी कई दिन से अपन बेटा कर नहीं देखे के चलते शोक करे के लागलक, चिंता करे के लागलक। बन बन गांव गांव हिने हुने घूरे के लागलक। कखनो कखनो पूर्व दिशा जाए, कखनो पश्चिम दिशा जाए, कखनो उत्तर दिशा जाए के लागलक। ओके बुझाते नहीं रहे कि का हो गेलक कि अचके मोर बेटा कहाँ चल गेलक, कहाँ खोजो, का करो। ओकर बुद्धि कामे नहीं करत रहे। उ सोचियो नहीं रहे कि मोर बेटा दक्षिण दिखा जाए, काले कि उ कही रहे कि बेटा तो दक्षिण दिशा ना जाबे, दक्षिण दिखा नहीं जाबे। हार माइन के वो एक दिन अपन सिंह में दिया राइक के थारा में तनी मनी खाए धैर के और अपन बेटा के खोजे के लिए दक्षिण दिशा बटे दक्षिण बटे जाए के लागलक। तो ठीक वह जेहल घर ठीक पहुँचलक और जोर जोर से कांदे के लागलक और कांद कांद के गीत के गावे के लागलक। काने बेटा का भेले रे, काने कारणे बेटा निघुरले रे, ई कने बेटा का भेले रे, का कारणे बेटा निघुरले रे। भीतरे से छुआ सुनलक और ओहो कांदे के लागलक और ओहो गीत के गावे के लागलो। हिया या हो आयो मोरा अजहल गरे, मिया हो आयो मोरा अजहल गरे, बिना कारणे आयो बांधालो रे, बिना कारणे आयो बांधालो रे। छुआ कर कांदे और गीत के सुन के पर हरनी भोकर भोकर के कांदे के लागलक और गीत के गावे के लागलक। कि ढेंगू त जन्मालो पूता, मुसा डाड़े पोसालो रे, मुसा डाड़े पोसालो रे। कवन मुदय बेटा बेरी देलै, कवन मुदय बेटा बेरी दे। भीतरे से छुआ सुनलक और फिर ओहो गावे के लागलक। हिमोसी आयो कहल नहीं माने, बाबा आयो बेरी बेल, आहायो बाबा मोरा जे हल बेरी दे। ढेंगो त पोसलो पूता, ढेंगू त जन्मालो पूता, मुसा डाड़े पोसालो रे। कवन मुदय बेरी जे हल दे बेटा, कवन मुदय बेरी जे हल दे। हिमोसी आयो कहल नहीं माने यो, बाबा बेरी जे हल बेरी दे, आयो मोरा बाबा बेरी जे हल बेरी दे। गीत सिराते के साथ बनहरनी एक लायत जिहल कर दूरा के मारेला, जिहल कर दूरा खुल जाएला, भीतरे जाएला, अपन छुआ के दुलार प्यार करेला और खाए पिए के लिए देवेला, खियाएला पियाएला और तनी देरी रह के आसरा दे के कहेला कि बेटा तो हिये रह, मैं रोज तोर से भेंट करे के लिए आबू। जब वो भेंट करके घूरत रहे तो ओहे डहर में एगो अहिर अपन गाय भैंस मन के पहरा करत रहे और एगो छपरी बनाए के रहत रहे। वो देखलक कि एगो हरनी अपन सिंग में दिया बायर के और थारा लेके जात है। एक दिन देखलक, 2 दिन देखलक, 3 दिन देखलक, तो चौथा दिन उकर संगे पछड़लक। तो जेहल हिरना गेलक तो ओहे गीत के सुनत है और ओहे भोकर भोकर के कांदत है बनहरनी। उके सुन के उके बड़ा खराब लागलक। भीतरे से भी केकरो कांदे के आवाज आलक, बोली सुनालक। तनी देरी में वो एक लाइथ मारत है और भीतरे जाए के फिर ओहे रकम से दुलार प्यार करके खियाए पियाए के अपन छुआ के ढांढस दे के कि फिर आवब कह के, बुचू कह के वो फिर चल जाएला। बिहान हुएला तो वो है राजा कर घरे कुदेला और राजा ठिन जाए के सब बात के बताए देवेला। राजा सुन के अचरज में पड़ जाएला और वो अहिर के कहे के लागे, अगर तो झूठ बोलत हिस तो इकर सजा का होवी? तो अहिर कहलक कि हजूर, मैं झूठ नहीं बोलत हूँ। अगर मैं झूठ बोलत हूँ तो इकर सजा आपने जे कहब से मैं लेवे के लिए मंजूर हूँ। राजा उकर संगे दूसर दिन चल गेलक और जाए के ओहे झोपड़ी में सूत गेलक। तनी देरी कर बाद कुछ साड़ा सुनालक तो देखत एगो हरनी अपन सींग में दिया बायर के और थारा में कोनो लेके आवे के लाग हे। उ दुइयो पिछड़लें पछड़लें, ओकर पीछे पीछे गेलें। जेहल हिरना जाए के भोकर मार मार के कांदे के लागलक हो हरिन। भीतरे से भी कांदे कर आवाज़ सुनालक, गुल सुनालक। तनी देरी कर बाद उ हरनी एक लाइत दूरा के मारेला, दूरा खुल जाएला और ओहे बरन उग जाए के पुचकारेला, प्रेम करेला और छुआ खियाए पियाए के फिर घूरे के लागेला। ओहे बेरा राजा वो हरनी के धैर लेवेला। जैसे राजा वो हरनी के धरेला, एगो सुंदर कन्या बन जाएला। जैसे सुंदर कन्या बन जाएला और वो कहे के लागेला, छी छी छी, मुके के छुआ थे, के धरत थे, मुके छोड़ा, जाए देवे, जाए देवा, जाए देवा, कहे के लागेला। राजा कहे के लागेला कि मोह जायक नहीं देबू, अपने अक्कर भेद के जब तक नहीं बताब तब तक मोह जायक नहीं देबू कि आपने के हकी और कैसे हरिन से खंतुरते रानी बन गेली। वो रानी बताए के लागलक कि मोह इंद्र लोक कर अप्सरा मेनका हकों। एक बेर विश्वामित्र इंद्रलोक आए रहे, उकर रंग रूप के देख के मोर से हंसी ठट्ठा हो गेलक, से वो शराब दे दिले कि जा तो हरनी हो जाबे। और उकरे शराप से मुई हरनी बन गेलो। मैं बहुत विनती कर लो कि इकर से का उपाय है बाचे के। तो विश्वामित्र कही रहे, जे दिन तो तोके कोई राजा छुई से दिन तोर मुक्ति होई। आज मैं मुक्त हो गेलो, से मोके और मोर बेटा छुआ के जायक देव। राजा कहलक कि नहीं, मोय आप जायक नहीं देबू। तो रानी कहे लागलक कि अपने मन मोर छुआ की बहुत तकलीफ देहा, दुख देहा, से मोय हिया नहीं रह पारबू। तो राजा कहे लागलक कि मोय अपने के रानी बनाए के राखबो, अपने मोर संगे महल चलू। तो रानी कहे लागलक कि जे बड़की जे मंझली है मन तो बहुत हिसंगाही है, हमके रानी रूपे देख के काऊ मन हमके पतियाबे, से मोय हिया से नहीं जाबो। अगर आपने के लेगे के है तो पहले हमके खुश करू, तब हमरे जाब। और बात एगो ऐसन कि जहिया आपने अपन महल से जेहल तक एक ठेंगना सिंदूर बिछाए देव और गाजा बाजा के साथ हमरे के परिच के लेगा, तही हमरे महल में जाब। राजा कहे के लागलक ठीक है। और वो अपन सब साराजाम कर के जेहले में सब साराजाम माए बेटा कर खाए पिए कर कर के वो महल घुरेला और अपन सैनिक मन के आज्ञा करेला कि एगो महल कर बाहरे एगो बड़ लुकुन कुआं कोड़ल जाए। राजा कर कहे कर अनुसार तुरते कुआं कोड़ाए जाएला। राजा सब रानी मन के कहेला कि तोहरे मन चुमाए के लिए जाबा। तो रानी मन कहे ने कि हमरे चुमाए के नहीं जानी ल। तो राजा बताए न कि जे लखे बामन कहबे, और बामन कहबे कि जैसन जैसन बामन बताबे तैसन तैसन तोहरे मन चुमाते जाबा, गोड़ के ठेंगुनाए करके चुमाए चाही, कह के सारा बात मन के बताए के लागलक। और राजा अपन सिपाही मन के पहले धितिया दिलक कि तोहरे मन जैसे रानी मन झुकबे निहरबे, उसने तोहरे मन के ढकेल देबा और इंदिरा में गड़भरी कर देबा। दूसर दिन रानी मन सपेर उपेर के बेस लुगा साड़ी मन पींध के चल जाए ना और चुमाएक लागे न कुइया के। और जैसे निहर के बैठे न सिपाही मन राजा का रासरा देखत रहे, जैसे राजा आदेश करेल सब रानी मन के कुइया में ढकेल देवे न और ऊपर से माटी के भर देवे न। और राजा कर आदेश से जिहल से महल तक एक एक ठेंगना सिंदूर के छीटल जाएला और गाजा बाजा कर संगे बनहरनी रानी के और उकर बेटा के परिच के लाने न और फिर सुखे सुखे उमन रहक लागे न। ई रहे कथा बनहरनी कर बेटा। कथा कैसन लागलक अपने मन कमेंट करके जरूर बताब। कहीं कहीं कथा कर अंश छूट है, क्योंकि शॉर्ट में बताए रहे, संक्षेप में बताए रहे। कथा तनी लंबा है, संक्षेप में बताए कर प्रयास कर ही। अपने मन के कथा कैसन लागलक कमेंट करके जरूर बता। और अगर बेस लागे तो इकर इके शेयर जरूर करब। और अगर हमारे चैनल में नया है तो चैनल के सब्सक्राइब कर लो, जेकर से ई लखे कर नया नया वीडियो मन अपने मन की बेरा बेरा से मिलते रही। आज लागिन इतने, अपने मन कर संगे अपने से विदा मांगते, तब तक लागिन जोहार, नमस्कार।